जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग में नीरज। तो छत्तीसगढ़ बोर्ड परीक्षा के रिजल्ट जारी कर दिए गए हे। 10वीं म रायगढ़ के सुमन पटेल, कांकेर के सोनाली अउ 12वीं म रायगढ़ के कुंती साव ह टॉप करे हे। छत्तीसगढ़ के स्टूडेंट बर शनिवार के 10वीं अउ 12वीं के रिजल्ट आ गइस। हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी परीक्षा के ये परीक्षा परिणाम दोपहर 12 बजे स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह रिजल्ट जारी करिस। 10वीं के परीक्षा म 74.23% स्टूडेंट पास होइस, जेमा लड़की मन के प्रतिशत 78.84 अउ लड़का मन के प्रतिशत 69.7 रहिस। 12वीं के परीक्षा म 79.30 स्टूडेंट पास होइस, जेमा लड़की मन के प्रतिशत 81.15 अउ लड़का मन के प्रतिशत 77.03 रहिस। 10वीं के परीक्षा म कुल 15,983 स्टूडेंट सप्लीमेंट्री आए हे। उहें, 294 परीक्षार्थी अइसे हे, जिनकर परिणाम रोक दिए गए हे। एकर अलावा 115 स्टूडेंट के रिजल्ट नकल प्रकरण के चलत रोक दिए गए हे। 28 स्टूडेंट अइसे हे, जिकर परिणाम बाद म जारी करे जाही। पाछू दारी कोरोना संक्रमण के कारण 10वीं के परीक्षा नइ होए रहिस। असाइनमेंट के आधार म रिजल्ट जारी करे गए रहिस। 12वीं के परीक्षा भी छात्र मन घर ले ही दिए रहिन। ए दारी छात्र मन ला संबंधित सेंटर म जाके पेपर लिखना रहिस, जइसे परीक्षा के आम पैटर्न होवत रहिस।